जरा सोच के देखी, अगर रउआ के पता चले कि एगो आदमी कई महीना से एगो खतरनाक साजिश रचत रहे आ उ साजिश कौनो बाहरी दुश्मन खातिर ना बल्कि अपना ही परिवार के खिलाफ होके। आ सबसे चौंकावे वाली बात ई कि पुलिस के मुताबिक इस साजिश के तैयार करे में इंटरनेट आ एआई के मदद लेवल गईल रहे। लेकिन असली सवाल ई बा, आखिर वो आदमी इतना बड़ा कदम उठावे के सोचलस काहे? का ई सब एके दिन में भइल? ना। पुलिस जांच में जब बात सामने आइल, ओकर मुताबिक ई पूरा खेल धीरे धीरे कई महीना में तैयार भइल रहे। कहल जात रहे कि ई सब महीना भर से साजिश बुनल जात रहे। आज जब पुलिस पूरा घटना के एक एक कड़ी जोड़े शुरू कैलस त सामने आइल एगो ऐसन मामला जौना में परिवार, रुपया, रिश्ता आ टेक्नोलॉजी सभे एक दूसरा से जुड़ल नजर आइल। लेकिन सबसे बड़ा सवाल अजुओ उहे बा, अगर पुलिस के जांच सही बा तो इतना महीना तक इस साजिश के भनक केहू के काहे ना लागल? आज के कहानी वही मामला पर आधारित बा। आ यकीन मानी, जैसे जैसे कहानी आगे बढ़ी, रउआ के मन में बार बार एगो सवाल उठी, आखिर कौनो आदमी अपना ही परिवार के खिलाफ इतना बड़ साजिश कैसे रच सकेला? अब कहानी पहुंचत बा बेंगलुरु के एगो परिवार तक। रिपोर्ट्स आ पुलिस जांच के मुताबिक यह मामला में एक परिवार के 3 सदस्य के हत्या भइल रहे। आ घटना के पीछे लंबा समय से साजिश रचल जात रहे। शुरुआत में मामला साधारण हत्या जैसन लागत रहे, बाकी जैसे जैसे पुलिस जांच आगे बढ़ल ओसे ही पूरा कहानी के परत खुलत गई। जांच में कथित तौर पर एगो महिला आ ओकर साथी के भूमिका सामने आई। पुलिस के मुताबिक पूरा विवाद जड़ रुपया रहे। कहल जात रहे कि महिला अपना माई बाप से पैसा लेके अपना साथी पर खर्च करत रहली। यह बात के लेके घर में रोज रोज तनाव बढ़े लागल, लड़ाई झगड़ा होखे लागल। झगड़ा बढ़त गईल आ आखिरकार पुलिस के मुताबिक मामला हत्या के साजिश तक पहुंच गई। लेकिन यह कहानी के सबसे बड़ा मोड़ अभियो बाकी बा। पुलिस के रिकॉर्ड के मुताबिक इस साजिश अचानक ना भइल रहे। जांच में कथित तौर पर सामने आयल कि हत्या की योजना कई महीना पहले से बनावल जात रहे। अब जरा सोची, अगर कोनो आदमी कई महीना तक ऐसन साजिश रचत होके तो ओकर दिमाग में आखिर का चलत हो? उ रोज घर में सामान्य आदमी बन के घूमत हुई, सबसे हंसत बोलत हुई, बाकी भीतर ही भीतर कुछ और ही सोचत होगी। यही कारण ई मामला पुलिस खातिर भी चौंकावे वाला बन गई रहे। काहे कि असली कहानी तब खुलल जब पुलिस आरोपी लोग तक पहुंच गई। रिपोर्ट्स के मुताबिक पुलिस जांच में एगो और हैरान करे वाली बात सामने आई। कथित तौर पर यह पूरा साजिश से जुड़ल जानकारी जुटावे खातिर एआई के इस्तेमाल कइल गेल रहे। अब रउआ के मन में भी सवाल उठत हुई, आखिर एआई के मदद काहे लेवल गई? पुलिस के मुताबिक आरोपी लोग कथित तौर पर अपराध से जुड़ल कई तरह के जानकारी एआई से हासिल करके कोशिश कैले रहलन। बाकी यहाँ एगो बात साफ साफ बूझ ली, इस सभे बात पुलिस जांच में आ केस के दस्तावेज में दर्ज आरोप हवे। हम कोनो अपना से बनावटी नहीं कहत। अदालत के अंतिम फैसला आवे के अभी बाकी बा। अगर जांच में सामने आइल बात सही साबित हो जाला तो ये मामला खाली परिवार के हत्या तक सीमित ना रही, ये टेक्नोलॉजी के गलत इस्तेमाल पर भी बड़ा सवाल खड़ा कर दी। अब पुलिस के सबसे बड़ा जिम्मेदारी रहे पूरा घटना के हर कड़ी जोड़ल। कब का भइल, काहे भइल, कैसे भइल, आ सबसे जरूरी बात, इस सब के पीछे असली मकसद का रहे। जैसे जैसे जांच आगे बढ़त गई, पुलिस के शक मजबूत होत गई आ आखिरकार कार्रवाई शुरू भइल। रिपोर्ट्स के मुताबिक महिला के पंडुचेरी से गिरफ्तार कइल गई। ओकर साथी के भी बाद में गिरफ्तार कर लेल गई। पुलिस के जनते बानी कानून के कितना हाथ लंबा होला। अब जांच एजेंसी सभे पूरा सच्चाई सामने लावे में जुट गई रहे। काहे कि हत्या के मामला में खाली गिरफ्तारी काफी ना होला,
पुलिस के साबित करे के पड़ेला कि घटना के पीछे असली मकसद का रहे, के शामिल रहे आ पूरा साजिश कैसे रचल गई रहे। बाकी यह मामला से एगो बात जरूर सामने आवत रहे, हमनी के अक्सर लागेला कि अपराध गुस्सा में अचानक हो जाला, सब तो यह जानेला, बाकी हर मामला ऐसा ना होला। कई बार पुलिस जांच में सामने आवेला कि अपराध के पीछे महीना भर के तैयारी आ साजिश हो सकेला। आ जब जांच एजेंसी ओ साजिश के एक एक कड़ी जोड़ेला तो असली कहानी सामने आवेला। एह मामला में भी पुलिस के मुताबिक कई महीना से चलल योजना, रुपया के विवाद, रिश्ता में बढ़ल दरार आ टेक्नोलॉजी के कथित इस्तेमाल सबे एक दूसरा से जुड़ल नजर आए। बाकी अब सवाल ई बा, का रुपया सचमुच इतना बड़ कारण बन सकेला कि आदमी अपना ही परिवार के खिलाफ खड़ा हो जाए? इस सवाल के जवाब हर आदमी अपना सोच से दी। बाकी एगो बात तय बा, रिश्ता चाहे जितना मजबूत होखे, अगर भरोसा टूट जाला आ लालच आ गुस्सा हावी हो जाला तो मामला कैसे डरावना रूप ले सकेला, इ केस ओकर एगो उदाहरण बन गइल बा। फिलहाल पुलिस के जांच जारी बा, अदालत के फैसला आवे के बाकी बा। अंतिम सच्चाई न्यायिक प्रक्रिया पूरा होखे के बाद सामने आई। बाकी ये कहानी में सबसे हैरान करे वाला बात खाली घटना ना रहे, बल्कि ओकर पीछे महीना तक चलल कथित साजिश रहे। काहे कि अपराध अगर अचानक होई तो लोग ओकरा के पल भर के गुस्सा कह सकेला, बाकी जब महीना भर सोच समझ की योजना बनावल जाओ तो सवाल कहीं अधिक गहीर हो जाला। आखिर इतना दिन तक ओकर दिमाग में का चलत रहे, इ मामला अभी जांच आ अदालत के प्रक्रिया से गुजर रहल बा। ए से अंतिम सच्चाई सामने आवे में अभी समय लाग सकेला। बाकी एगो बात तय बा, टेक्नोलॉजी ना खुद खराब होला ना खुद अच्छा। असल बात ई बा कि ओकर इस्तेमाल करे वाला आदमी के सोच कैसन बा। अगर सोच गलत हो जाला तो टेक्नोलॉजी वह गलत सोच के और ही खतरनाक बना सकेला। अब रउआ बताई, अगर रउआ के लागे कि कोनो आदमी कई महीना से अपना ही परिवार के खिलाफ कोनो बड़ा साजिश रचत होखे तो का रउआ ओकर चाल चलन देख के कुछ अंदाज लगा सकीना? आपन राय जरूर कमेंट में लिखब। और एक बात, हो सके तो आप लोग के पास भी ऐसा कोनो घटना घटित होखे या फिर कोनो भूतिया रहस्य या फिर कोनो जगह से जुड़ी रहस्य होखे तो कहानी हमारा जीमेल पर भेज सकीना, हम लोगों के साथ शेयर करब। और भोजपुरी जितना भी ऑडियंस वाला हम हाथ जोड़कर रिक्वेस्ट करतानी और सभी से कि रउआ लोग कम से कम साथ दी और ये वीडियो कम से कम भेजी कि हम बनाई और ये बताएं कि कौन वीडियो केकरा पर और कहाँ के लेके आई। मिलत तानी नयका वीडियो में, तब तक के लिए आप सुरक्षित रहीं, सावधान रहीं। धन्यवाद।